दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारणाय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचम् श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे। कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम्। अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रंकारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रींकारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रींकारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रींकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेद्गुह्यदेशके ऊर्जयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु
देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकम् शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे शम्भारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददातिषु शिष्येभ्यो वश्येतस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय श्रीशिवार्पणमस्तु श्रीमहाकालकवचं श्रीगणेशाय नमः श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं
परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशी ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम् अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रंकारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रींकारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रींकारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रींकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे संभारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति सुशिष्येभ्यो वश्येतस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय
कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्जिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचम् श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे। कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता ऊर्जबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम्। अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रं कारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रीं कारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रीङ्काररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेद्गुह्यदेशके ऊर्जयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः
भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे शम्भारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति शिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्जिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय श्रीशिवार्पणमस्तु श्रीमहाकालकवचं श्रीगणेशाय नमः श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तथा
तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम्। अथ कवचम्। ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रं कारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रीं कारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रीङ्काररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे शम्भारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददातिषु शिष्येभ्यो वश्येतस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु। दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय
चर्माम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराज विभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्जिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचम् श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकम् मूलमन्त्रस्वरूपञ्च विश्वमङ्गलकाविधम् सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवम् परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद्विभुम्। अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रंकारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणम् ह्रींकारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रींकारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रींकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेद्गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकम् शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे संभारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति
सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददातिषु शिष्येभ्यो वश्येतस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु। दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचम् श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं
वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद्विभुम् अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रंकारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रींकारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रींकारं हृदयं पातु हरं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रींकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके ऊर्जयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे संभारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददातिषु शिष्येभ्यो वश्येतस्य जगद्भवेत् गुह्याद्गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय
आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचम् श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे। कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम्। अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रंकारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रींकारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रींकारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रींकाररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेद्गुह्यदेशके ऊर्जयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे संभारभैरवः दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत्।
तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददाति शिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु। दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम् विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरार्जिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचं श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन
मनसा चिन्तयेद्विभुम्। अथ कवचम्। ॐ ह्रं शिरः पातु मे कालः, ललाटे ह्रीं सदा मम। ह्रं कारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी। ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं, मुखं ह्रीं बीजरूपिणम्। ह्रीं कारकं कण्ठदेशे, ह्रीं पातु स्कन्धयोर्मम। महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम। ह्रींकारं हृदयं पातु, ह्रं मे व्यादुदरं सदा। ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रींकाररूपिणी। अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेद्गुह्यदेशके। ऊर्जयुग्मं पातु पादौ, स्वाहा पादतलं मम। श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा। अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः। नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु। महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकम्। शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि। महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः। भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः। उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे संभारभैरवः। दिगम्बरः शमशानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च। फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति। स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात्। मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः। त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती। सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः। रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत्। तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित्। भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते। यो ददाति सुशिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत्। गुह्याद्गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं। रवभूर्जे लिखेद्वर्म स्वयंभूः कुसुमस्रजा। कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा। धारयन्मूर्धि वा बाहु प्राप्नुयात् परमां गतिम्। धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजाम्। सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत्। तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः। श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत्। रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत्। श्रीशिवार्पणमस्तु। दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम्। विश्वेश्वराय नरकारणवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। चरमाम्बराय भवभस्मविलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय जञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हिमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय।
रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकारणवतारराय पुण्डेषु पुण्यभरिताय सुरर्जिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गुणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवशनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। श्रीशिवार्पणमस्तु। श्रीमहाकालकवचम् श्रीगणेशाय नमः। श्रीभैरव उवाच अथ वक्ष्यामि देवेशि कवचं मन्त्रगर्भकं मूलमन्त्रस्वरूपं च विश्वमङ्गलकाविधं सर्वसम्पत्प्रदं चैव महाकालस्य पार्वती गुह्यातिगुह्यपरमं मूलविद्यामयं ध्रुवं परमार्थप्रदं नित्यं भोगमोक्षैककारणं महाभयकरं देवी महेश्वर्यप्रदं शिवे कवचस्यास्य देवेशि ऋषिर्भैरव ईरितः अनुष्टुप्छन्दयुक्तं महाकालश्च देवता कूर्चबीजं पराशक्तिस्तारं कीलकमीरितं धर्मार्थकाममोक्षार्थे विनियोगः प्रकीर्तितः। अथ ध्यानं श्यामवर्णं महाकायं महाकालं त्रिलोचनं नीलकण्ठं स्वतेजस्कं नेत्रत्रयविभूषितं खट्वाङ्गचर्मधरं देवं वरदाभयपाणिकं शूलहस्तं च खट्वाङ्गधारिणं मन्त्रनायकं पिनाकहस्तं देवेशं तोमरं बिभ्रतं विभुं प्रातः पठेत् सहस्रं वै भैरवं तु सदा स्मरेत् एवं विधेन ध्यानेन मनसा चिन्तयेद् विभुम्। अथ कवचम् ॐ ह्रं शिरः पातु मे कालः ललाटे ह्रीं सदा मम ह्रं कारकं प्रतीच्याम्ये बीजद्वयस्वरूपिणी ह्रीं पातु लोचनद्वन्द्वं मुखं ह्रीं बीजरूपिणं ह्रीं कारकं कण्ठदेशे ह्रीं पातु स्कन्धयोर्मम महाकालः सदा पातु भुजौ शव्येन सौ मम ह्रीं कारं हृदयं पातु ह्रं मे व्यादुदरं सदा ह्रीं नाभिं पातु सततं देवी ह्रीङ्काररूपिणी अव्यान्मे लिङ्गदेशं च ह्रीं रक्षेत् गुह्यदेशके कूर्चयुग्मं पातु पादौ स्वाहा पादतलं मम श्रीषोडशाक्षरः पातु सर्वाङ्गे मम सर्वदा अन्तर्वह्निश्च मां पातु देवदत्तश्च भैरवः नगलिङ्गामृतप्रीतः सर्वसन्धिषु रक्षतु महोग्रो मां सदा पातु ममेन्द्रियसमूहकं शिवो ममेन्द्रियार्थेषु रक्षयेद्दक्षिणेष्वपि महाकालः पश्चिमे व्यात् दक्षिणे देवदत्तकः भगलिङ्गामृतं प्रीतो भगलिङ्गस्वरूपकः उदीच्यामूर्ध्वगः पातु पूर्वे शम्भारभैरवः दिगम्बरः समसानस्थः पातु दिक्षु विदिक्षु च फलश्रुतिः शतलक्षं प्रजप्तोऽपि तस्य मन्त्रं न सिद्ध्यति स शास्त्रज्ञानमाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् मन्त्रेण म्रियते योगी रक्षयेत् कवचं ततः त्रिसन्ध्यं पठनादस्य कवचस्य तु पार्वती सिद्धयोष्टौ करे तस्य महेश इव चापरः रूपेण स्मरतुल्येष्टो कामिनीनां प्रियो भवेत् तस्मादेतत्सु कवचं न देयं यस्य कस्यचित् भक्तियुक्ताय शान्ताय दानशीलाय धीमते यो ददातिषु शिष्येभ्यो वश्ये तस्य जगद्भवेत् गुह्याद् गुह्यतरं गुह्यं महारुद्रेण भाषितं रवभूर्जे लिखेद्वर्म
स्वयंभूः कुसुमस्रजा कुङ्कुमेनाष्टगन्धेन रक्तेन निजरेतसा धारयन्मूर्धि वा बाहो प्राप्नुयात् परमां गतिं धनकामो लभेद्वित्तं पुत्रकामो लभेत् प्रजां सर्वान् रिपून् रणे जित्वा कल्याणी गृहमाविशेत् तस्य कण्ठगतं तस्य करस्थाः सर्वसिद्धयः श्रीविश्वकवचं नाम कवचं न प्रकाशयेत् रहस्यातिरहस्यं च गोपनीयं स्वयोनिवत् श्रीशिवार्पणमस्तु।